बचिये। हाव। अशाच प्रेम छ। हा। अशा प्रकारती बेटी छ। अशा प्रकारती छ। बेटी छ। अशा प्रकारती बेटी हरी। हाव। पण एक सतीची आई ती। हा। सती आई। हा। आणि वेदनेर बाजून हा। एक शक्ती निर्माण कीदी, अग्नि शक्ती। देख। आणि वो शक्तीती याडी जागे प्राण दे दिनी। का प्राण दिनी? हा। तो के लागो, आता शे के लागो। गण गो। साबित जे जतरा जमाई आज प्रत्येकेर के लागो थाम, म्हणजे शेरो के लागो ठिकाण मांड मेले। हा हो, शेरो सत्कार छ। आणि शेरो सत्कार छ। वा वा करछ। आणि मारो महादेव। हा स्वामी। महादेव स्वामी तिन्ही तालेरो मालक छ। कैलासपती छ। कैलासपती छ आणि वर के लागो कती थापना छेनी। हा। वर पिंड छेनी। हाव। करताणी शेन जता मेल तो सतीती कोई बोलेर छेनी। हा। पण सागर भली मा, सागर भली याडी तलवार जर कोई मारे तो चमकेनी बेर बेटा सारू। आहा। कोण कच सागर भली मा। हा, मुंडा गाव। तलवार पकड लिदी। पकड लिदी याडी। ई बेटी रिशेती। हा। महादेवेर के लागो आता कती पिंडेरो थापना छेनी। हाव। कारण याडी अग्नि तयार करतानी जीवन दे दिनी। देन। कोण कच आदिमाया शक्ती। हा। कारण छ। देन। जना दक्ष राजा। हा। 3000 वर्ष तप किदो तो। हाव। अंबिकान मांगो तो। हा। 3000 वर्ष तप करन अंबिकान मांगो। हा। मार पेटेन अंबिका आणो करन। देन। जना अंबिका 3000 वर्ष तप हेगो जेर बाद अंबिका केला म जन्मेन आऊचू तार उदरीन। हा। पण म जकोण जना मारो अपमान व्हे जाय, उंदाड़ म तार कंती डगर जायूं। चली जायूं। बापेन बेटी के मेलती। हा। 3000 वर्षेर बाद, हा, अंबिका जन्मेन आई आणि आता अपमान हेगो करन, हा, आतेती डगरगी। भगवान आपणे कन आवच, शेरे कन आवच। हा। आणि भगवान एक पारास्त्रिक रूप छ भगवानेरो। हाव। भगवान रेईनी, भगवान डगर जाच कोणती निमतेती। हा। करन याडी चलेगी आणि महादेव स्वामीन असो वाटो। हा। जगेर माई प्रेम भगवानेन छ। छ। आपणेन छ कोनी, भगवानेन सुद्धा प्रेम छ। हाव, शेन छ। भगवान आवडी के लागो मार मालकण चलेगी। हा। करन असो वजायु डमरू। बस। तो कतेरी पक्षी प्राणी, कतेरी काही कोणरी असो आवाज किदो महादेव स्वामी। हा। आणि महादेव स्वामी आवाज करतानी हाव। जटा पटकते खमत। जटा घटोर अग्नि तयार करतानी। हा। महादेव स्वामी जटा पटकते खमत ओरे उदरेन वीरभद्र जन्मेना। हा, के। आणि एक छोरी आई। अशा प्रकारती पच हाई स्टोरी महादेव के दिनो शे। हा। याडीर केना वीरभद्रेना। हा। हा, वीरभद्र नानान मार नाको महाराज के दिने वात खर छ। हाव। पण याडी आब गोडे प्लेन बेटी, गोडे प्लेन आजा। बेटी। करम भागी वेग भागी बाबू। मागी वेळ गमागी बापू। हा। धुंडू तो लाभेनी। वेळ चली जाय, परत पछताय। देखू तो दिशेनी, हा। वेळ जाय रे, परत पछताय। देख याडी कथा। कारण याडी चलेगी। पडी हेरी छ। हा। याडी घणदारे पडी छ। हे ना। महादेव स्वामी आयो भगवान। सती याडी तो वेगी परेशान। हीरा रे। हा। सती याडी कोण रे? हा। ई दक्ष राजार। परसुती काय? परसुती। हा। परसुती याडी परेशान वेगी। हा। अब घण दाडेती आणि मा काईच कोनी रो। हा। परसुती मा काई छे, छे। हा, हाडका रे। आणि उई चलेगी बरोबर। बरोबर। हा। जना भगवान आयो। हा। आणि भगवान आता जको ओर भस्म काढन, उगाळन, ओर मुंडेम घाल। आणि साऊर वेगी। साऊर वेगी जना। हा। याडीन केलागो। हो। सासून केलागो। महादेवेर सासू वेती। हा। परसुती। बेन। काई चाय मांग। मांग ले तू। हा? हा। चाव जको मारो हारी दे दे रे। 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 आहा। भगवान देना कच न देलच। हा। असो भगवान खेळ्याच। हा। अभी आपणे माडी हवेली काई काई देमे जो बक्कळ देमेलो। हा। पण सोबत आपणे काई कवडी आय दच काई? हा। आय देनी। काई आय देनी। काई आय जना देनी। याडीन केलागो, काई चाय जको मांग। मांग ए मांग। मांग, मांग माता केलागो, मांग। मांगलं तू। मांगे बरोबर केलागो, स्वामी। आओ। भगवान छी तू, हमने कळो कोनी। कळी कोनी वात। कन कळी कोनी वात। हा। कळी कोनी वात रे, कळी कोनी वात, डुबगो। कोनी वात रे, कळी कोनी वात, डुबगो। ए मा, बाई बोला ओ महादेवेना। तू गुरु मारो परे, तू गुरु मारो छा परसन। कळी कोनी वात रे, कळी कोनी वात, डुबगो धन रे अंधेरी रा। कळी कोनी वात रे, कळी कोनी वात, डुबगो धन रे अंधेरी रा। आहा। कळी कोनी वात रे, कळी कोनी वात। हा। डुबगो तन रे अंधेरी रात वेगी ती। महादेव स्वामी पूछो काई चाय? हा। काई चाय नी केलागो मन। हा। मार कुकरो प्रश्न छ। छ। येन जीवतो करनी। बेन। येन जीवतो कर। हा। आणि केलागो मुंडी द। हा। जना हनु कच। वो तो एक बकरा ला मेलते। यज्ञ सारू। यज्ञ नाके सारू। हा। ऊच बकरार मुंडी काटा म्हणून जोड दिने। बस। जोड दिने। हा। दने दने दन जारेच, मुंडी बकरार वेगीच। हा। जना विचार किदे। हा। अब यज्ञेर माई मुंडी केलागो येर जोड नाकेच। बकरा। हनु कच बेना। जना। हा। आजी याडी। हा, हा। आजी याडी केलाग। काई कच? भगवान। ओ। करता करिता तू छी। हव रे। हाई केलागो, हाई मुंडी आज द काई नी। हा। तू काई कर? काई कर? जशी ती वस कर द, वस जम। करे। करा ना। मारी याडी रो बटुआ रे चालो। बोल, बोल। मारी याडी रो बटुआ गमाई चालो। मारी याडी रो बटुआ गमाई चालो। बोल, बोल। मारी याडी रो बटुआ गमाई चालो। मारी याडी रो बटुआ रे चालो। मारी याडी रो बटुआ रे चालो। मारी याडी रो बटुआ रे चालो। मारी याडी रो, मारी याडी रो बटुआ रे चालो। ताना काय रो। बटवा समान छ। हाँ। करन बटवा पड़ो हरोज पाच तत्वेरो, याडरो बटवा चलेगो। हाँ। आई बटवा लाभेनी। पाच तत्वेरो देह चलेगो, दुमार छेनी। ई याडीरो शेवट कार्य छ। शेवट गोड काला। हाँ, करन दक्ष राजान, हाँ। जीवतो करनाको महाराज। बस। आणि दक्ष राजा जीवतो हेगो, भगवानेर कृपा वेती महादेव स्वामीर। हाँ। राजा जीवतो हेगो, जीवतो जय। आन जीवतो हेगो जेर बाद। हाँ। वोन जसो स्वरूप हेतो, वसो स्वरूप मारो भगवान महादेव दिनो, महादेव जय। करन ई बटवा समान जीवन छ। छ। जीवन आवगो, जीवन जय। आयो रे चालो बटवा, रे चालो। बोल, बोल। रे चालो बटवा, रे चालो। रे चालो बटवा, रे चालो। बोल, बोल। रे चालो बटवा, रे चालो। ए, गमागो, ए बटवा, गमागो नियम। बोल, बोल। झुला रे मा बटवा, गमागो नियम। पान खायरो बटवा, रे चालो, पान खायरो। बोल, बोल। पान खायरो बटवा, रे चालो। ए, साताणो मा बटवा, रे चालो। झुला रे मा बटवा, रे चालो। झुला रे मा बटवा, रे चालो। झुला रे मा। बोल, बोल। झुला रे मा बटवा, रे चालो। आहो। खरा ना? अब केला वातरा दन वेगेच। हाँ। अब अशे प्रकारती हाँ। सती याडी चलेगी महादेव स्वामी। हाँ। भंग वेन चलेगो। आणि मुंडी आवगी। आन मुंडी आवगी जेर बाद। हाँ, बोल। अब आजी वेदना करो केलागो आपणेन। हाँ। बाल बच्चा सारू। आजी राजा सुदीप आवगो। आणि दुसरा वेदना करेर तयारी कीदो, तयारी जम। कीदो जय। अशा प्रकारे राजा सुरुवात कीदो, सुरुवात जम। कीदो जय। विठ्ठल महाराज इंदूर सामती 51 रुपया, शाहूबाई विठ्ठल इंदूर सामती सुद्धा 51 रुपया, लाडूबाई विठ्ठल इंदूर सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। नामदेव कनीराम जाधव, राधाबाई नामदेव जाधव, सचिन नामदेव जाधव, संदीप नामदेव जाधव, ज्योती नामदेव जाधव इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद। धन्यवाद। भगवानेन करतो आवच काई करेर जको। अबे। अमृत घुटी घालताई जीवतो करन शरीर दे जेर बाद। हाँ। राजा वेदना लगाडो, वेदना जा। लगाडो। आजी फळपुत्रे सारू वेदना लगाडो। आणि वेदना कदी वन बाल बच्चा जन्मे आळ छ, खरे ना? हाँ। दना डुबागो काळेरे झोलिया मा, दना डुबागो। दना डुबागो काळे बादलियो मा। दना डुबागो काळेरे झोलिया मा, दना डुबागो। बोल, बोल। दना डुबागो काळे बादलियो मा। ए, काळेरी वेळा आई भगवान। मारी याडीन रे, मारी याडीन। दना डुबागो काळेरे झोलिया मा, दना डुबागो। बोल, बोल। दना डुबागो काळे बादलियो मा। दना डुबागो काळेरे झोलिया मा, दना डुबागो। बोल, बोल। दना डुबागो काळे बादलियो मा। हा, हा, हो। दना डुबगो काळेरे झोलिया मा। चांदा छपगो, चांदा छपगो काळे बादलियो मा। याडीन येतना येगी भगवान। ध्यान करत ओरी बेटी रे। आस वेळ आवगी रे। दरिया मा दना डुबागो। बोल, बोल। दना डुबागो काळे बादलियो। ए, घना गोदेन ध्यान कररी। कोनी दगाव येनुरी मूर्ती। याडी पछतावा मने। दरिया माओ जना छपगो। बोल, बोल। जना छपगो काळे बादलियो मा। आहा। खरे ना? बोलता बोलता राजा वेदन लगाडे, वात खरी छ। हाव। आणि वेदन लगाडतानी हा, हा। दक्ष राजान बाल बच्चा हेवाळ छ। हेवाळ छ जी। पण महादेव स्वामीर गळेर माई हा। दक्ष राजा भांडो। अरे हाडका गळेम कशेन घाल मेलो छी के लागो तू? ये मुंडी। ये मुंडी कशेर छे गळेम का घाल मेलो छी? का घाल मेलो छी? ये मुंडी गळेमा का घाल मेलो छी? हा। हनु करन भांडो। पण पार्वतीनी ये, हा। अब आंगेर अवतारे। पार्वतीनी मालम कोनी वेती। ये अशे अशे प्रकारे मी अब सती बळगी। अशे कैक अवतार लेताणी, 5-10 अवतार लेताणी। सती काई, पार्वती काई, अशी दुसर काई, उमा काई, अशी अवतार लेलेन भगवान सारू तप कर 12 मेस। पती फक्त महादेव म्हणून। महादेवच म्हणून। कतराई दाड तप करी मर जाई कुंवार, पण महादेव पती चाय, महादेवाचा। कतराई दाड तप करियो, हा। मर जायो, पण पती महादेवेन करियो। हा। बक्कळ दाड अवतार कुंवारच मरगी तप करन करन। करन। काई दाड, काई दाड। कशेरो पालो खादी? बेलारो। बेलेरो पालो खादी। हा। काई दाड वाळे परी। काई दाड काई मळो जको खादी। हा। 10,000-10,000 वर्ष तप किदी। किदी रे। महादेव स्वामी मळेनी। हा। आणि जना ऊ मरजा जना जको, महादेव स्वामी जको वर मुंडी एक हाडका काढ। एक अवतार हेगो। एक अवतार हेगो, एक मुंडी रेगी नी वर बळगी। हा, हा। वो मुंडीर हाडकार जको, वर गळेमा अशी एक माळे घाल मेलतो। हा। पण हाई पार्वतान कोनी मालम हेती। देख। पण नारायण स्वामी के लागो, म जगेर माई के लागो। हा। म साबितेर लढाई लगाडो के लागो। हा। बक्कळ धणी गोणार लढाई लगाडो। स्त्री पुरुषेर बक्कळ लढाई लगाडो। हा। पण के लागो एक सपाटेम के लागो मारे महादेव आणि पार्वती रेगी। रेगी। नारायण स्वामी जाओ, नारायण स्वामी जा। महादेव सरीको पती चाहता रे। आए झाला मेरो। आए झाला मेरो। ए, महादेव सरीको पती चाहता रे। आए झाला मेरो। आए झाला मेरो। दाने गेलो बा। ओ नारद ना। चलो दारा। वीणा लेना। अनु बोला रे। आए झाला मेरो। आए झाला मेरो। जगेम शेरी फजिती किदो के लागो, कोणी पार्वती महादेव आज करेरो। हा। नारायण स्वामी वीणा लेन चलो जाच। हा बा। महादेव स्वामी वाटे बामणो बा। नारायण जारो देवेरे घरे ना। बोल, बोल। हनु बोल जा रे। आए झाला मेरो। आए झाला मेरो। आहा। अशा प्रकारे ती हा। महादेव स्वामी देख लिदो नारायण जारो जना। अन नारायण जारो हे के लागो, पण कतरी घर सामू जारो, मी कळेक लगाडत हाई कळ जा। हो, आतेन आय के लागो, हा, आतेन जारोच के लागो। हा, वे। काई मनक्यारच वसो, जनाच वळखलच मनक्या। हा, पेटेम शंका आव जाव। शंका आव जास, कुणसो मनक्या, कुणसे रंगेरो जनाच कळ जा। हा। जना। महादेवेन। महादेवेन कल्पना आवगी, महादेव चलो गो, पण नारायण स्वामी वर घर न गो। हा। पार्वतीन जान काई के लागो महादेव? काई के लागो? सण पार्वती मारी वातेर। कैलासेरो महादेव पती मळो तोना। काई बोलता रे? आए झाला मेरो। शास्त्र पुराण छ। मनेती बाई। मनेती करणो, पण छाणन करणो कशो? छाणन, छाणन। वो किदी पार्वती, आबेर पार्वती कररी छ नी? हा। आबेरी पार्वतीन मळरोच नी महादेव। मळच। लटार भवरा कतरा कुटो। हा। घर न दार वन। हा। वसो कोनी। जागा न जमी। जागा न जमी। घर न दार। घर न दार। हा। गामेम बी छे, तांडेम बी छे। हा, अन फरार कसो। हा। हनु कोनी, याडी बाप पिसा लेन बेटे छ नी। हा। बेटीन शिक्षण शिकायना। हा। बेटीन नोकरी लगाडेना। हा। अन न नोकरी लगाई तो कशी आचो घर देखन पिसा दे सारू। दच रे, मया छ, मया बेटी पर। याडी बाप छानन देखस। हा। कशेक मार बेटी दाडो काढे सारू छोरा कशेक मळिये। हा। सासू ससर कशेक मळिये। घोर रच रे, घोर बेटी। हा, आता याडी बापेन घोर छ। हा। खरं ना? अरे। नारायण स्वामी जान पूछो पार्वतीन। हा। पार्वता। आओ। महादेव तारो मालक छ। छ। वात खरी छ। हव। पण शे वाते तोन के दिनो छ का? हा। शे वाते के दिनो छ काय माटरी जात? के दिनो मन पूर्ण वाते। बाई मनक्यार जात भोळ रच। भोळ। मया। सामने सांभळ। भोळ रेनी कोनी, भोळ र जरा। हा। बाई मनक्यार जात भोळ, माटी रेनी भोळो। हा। इदे बाईरो माटी जर येंडो हिये। हा। तो बाई मार माटी येंडोच केनी। केनी, केनी। मारो मालक भोळोच कस। भोळोच। आणि ही जको मार तांडरी येंडीच कस। आवडा फरक मारस। आणि वरसाव कवडी चुकी हेत केदस फटकोनी। पण एक बाई मनक्या केनी। हा। हा, मार मालक दारू पियोच कच काय बाई मनक्या। हा। पियेज नी कसू। थोडा भाव। कनाईच पियेनी। कोनी कालन पिमेल तो ओन कोईतरी परा नाकेच कस। हा, इधर। हनु के दिये, पण पियोच केनी भेना। केनी, केनी। हा, वो बदनामी करे। करेनी। हाय भजन सांभळताणीन शंकर भीमा जाधव, बायजाबाई शंकर जाधव, इंदूर सामती 51 रुपया, रवि दत्ता राठोड, बासोटी, इंदूर सामती 21 रुपया, रमेश संग्राम जाधव, इंदूर सामती 51 रुपया, वरे सातों सात किशन भीमा जाधव, सावित्राबाई किशन जाधव, संतोष किशन जाधव, विजय किशन जाधव, सुनीता बालाजी पवार, उषा अप्पाराव राठोड, धर्मापुरी तांडा, इंदूर सामती 101 रुपया, विनायक भासू जाधव, सुभाष भासू जाधव, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद। शे वाते केच काय तोन। हा। शे केच नको लागो, मारे मालके सरीको मालक जगेम छेनी। हा। ब्रह्मांडेरो नायक छ। छ। महादेव स्वामी। शे वाते केमेलोच के लागो। हा। आणि हमारे सरीको जोड़ा वाड़ा सुखी सुखी के लागो, हमार सरीको जगेम कोई छे। छे रे। कैलाशेप सुखी कोई छेनी। हा। पण नारद स्वामी घरडन वात काढो हळी करान। बारकी। सण सण पार्वती मारी वातेना। बोल। एक वात केच काय तोना। कानू बोलत रे। हा, हा। तू शेष केमेलोच केरीची। हा। तोन पुरोज केमेलोच केरीची। पण एक वात को काय तोन। वात केच काय तोन। हा। बाई मनक्यान दर्शक वात लागच बे ना। माटरी जात हुन रच केनी। हा। आणि वन वात नच केणू कसं। अब आपणच काचा ना आपणी आपण जान घर काचा। हा बा। पण आंगड्या केदस पर जा। पुरो तांडेन फोन करे गरज छे, मोबाईल लगाडे गरज छे, काई छे। आपणी घरी केदी म्हणजे शेजारी वर कोईतरी दोस्तन रच जटाणी दरवाणी। हा, रच, रच। उपरली केदस साहेब तांडे वात फेल जा। हा। हनु शास्त्र कसं। बेन। आणि एक आधार सलार दुसरं वात साहेब। हा, छवन। पेटे वात कार्य नी आपण दमेती किया। हा। खरं ना? हा। तो शक्य मेलोस काय? हा। शक्य मेलोस केला हो? इदे केला गो ये तोन पार्वती तोन घणो महादेव अंधार काढ मेलो केला। हा वो। काई तो वात सकनी। इदे केला गो वर गळेम जे हाडकारी मुंडी। मुंडी छावडी आवडी। हा। तो मणी करन घाल मेलोच। 10 मणी। ई वात तोन केस काई? हा, हा। यार, ई वात केन छी? मै ध्यान करेन छी। अरे वा, कोनी म देखरी केला गो, पण मन केस कोनी केला गो। हा। बाई मनक्यान काई फरक पडगो नी। बाप, म तारो छु, तू मार छी। बोल। तारे बिना म काईच खाऊ नी। हा। सीताफळ सदा खाऊ नी केला गो, म जना सीताफळ देते काई दी। हा। खरं ना, आपण तो याद आलो एक इतली सात भाई खाते के जो खावाळ छा, अन खरोच स्त्री आणि पुरुष याडी बाप सुखीती खाया करन छोरी देना के। हा। एक कोळेन दोई जना खाणो हाई शास्त्र नियम छ। हा, बोला। अन महाराज बोला। पार्वती। हा। हाई वात के कोणती याडी के लागो मन। पार्वतीने आवगिरी काई के लागो सारी ब्रह्मांड के लागो तोन म, पार्वती तोन म के दिनो, तू मार जीवन मजी तू मार छी करन के दिनो। हा। अन ही वात मन क्यो कोनी के लागो, वात काई ये? अन नारद के निकळगो, जाऊं छूं के लागो, मारो काई छे के लागो, हमारो काई छे के लागो, तम फरते जोगी राम छे के लागो, हा। हा। अन तमारो काई, तम मोटे लोक छो के लागो, म जाऊं छूं मार मन केन। हा, लगाड़ दे। गुरु समान बसारी, गुरु समान पाणी दिनी, गुरु की। हा। नारद स्वामी कळेक लगाड़ दे निकळगो, अन बाई महादेव चलाव, महादेवाजा। आवे। बोलाचा बाई रा बोले नियम। पति बोलाचा बाई वना बोले नियम। पति बोलेचा बाई वना बोले नियम। बरोबर। पति बोलेचा बाई वना बोले नियम। पति बोलेचा बाई वना बोले नियम। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। बरोबर। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। अरे। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। बरोबर। देवा बोलेचा राणी वना बोले नियम। महादेव स्वामी आयो, विचार केलो, बस के लागो काईतरी कळक लगाड़ दी। हा। घर गो। पार्वती। हा। पार्वती एक बी छेनी, दी बी छेनी। पार्वती बोलेन तयार छेनी। हा। जना हा महादेव स्वामी के लागो। हा। काई एकोच वात कनी। स्वामी के लागो, तू से वाते मन के दिनो वात। हा। पण तारे गळेमा केरी मुंडी हाडका का, ये के लागो केरी मुंडी घाल मेलो, ई का क्यो कोनी मन? हा। आ जाय दे के लागो, तोन काई करेस के लागो, नानकी वात छे। कनाई के दी के लागो। म मानूनी पति राया मानूनी। बोल, बोल। म मानूनी पति राया सांभळूनी। म मानूनी पति राया मानूनी। बोल, बोल। म मानूनी पति राया मानूनी। अरे मानेरी वात मन के दनी। बोल, बोल। अरे मानेरी वात पति के दनी। तारी मनेरी वात मन के देनी। बोल, बोल। तारी मनेरी वात मन के देनी। आहा। आप सांभळूनी, तार मनेर वात के दनी। के दियो के लागो, पछ हनु करन बकळ थांबरो, पण सांभळेज नी। ठीक छे के लागो, हनु छेनी। ये के लागो पार्वती, जना जना तू अवतार लीधी। लीधी, लीधी। मार सारू तप कीधी, जना म मळो कोनी, जना तू कुंवारच मरगी। मरगी। जना के लागो, जना मरगी, जना वो एक एक के लागो। मुंडी। जे मुंडी छे, वो आठवण कर मार गळेम घाल मेलो, जो मुंडी छे तारी छ। तारी छे। जना आवडी वात के बराबर। हा। पार्वती रे आंखीन धार लागी। लागी। मारी मुंडी छ के ला, म अतरा अवतार लीधी, भगवान के लागो। ई तार आठवण रेणु कर म घाल मेलो छूं, तार सारूच के ला मारो जीवन छे। छ, छ। जना दोई जणा मारो भेद निकळो। भेद निकळो। जना भेद निकळो। हा। अन महादेव स्वामी जको हनु वात क्यो जना दोई जणारो संसार वत्ती सुखी चालो। हनु कर नारद स्वामीन बिन हाई वात काढलेर हेती। नारद स्वामीन ई वात काढलेर हेती न पार्वतान पटा देर हेती। जना पार्वतार आंखीन धार लागी, धार जा। लागे। डोळा मा आसू भरान सजन रे, पुन्हा पुन्हा छेनी जलेम रे। आंखी मा आसू भरान सजन रे, पुन्हा पुन्हा छेनी जलेम रे। ए, डोळा मा आसू भरान सजन रे, पुन्हा पुन्हा छेनी जलेम रे। पुन्हा पुन्हा छेनी जलेम रे। मा टाइम हेगी काई, तसे बोलू काई एक वार? विठ्ठल महाराज। विठ्ठल महाराज डिग्री। हा। दर्शक बोल। काई हेनी, आपण तांडेवाळा छा। हा। आणि हमारो आग्रह छा, हमने सांभळे। हम भी सांभळा दर्शको। हा, महाराज। दर्शक मीठो मीठो बोल नी। हा। खरा ना? आजो। कारण सीता माता सदा। हा। भगवान। हा। वनवासेर माई झल्लेगो, रावण चोरलेगो। आणि मारुती राया गोतो, आणि मारुती राया जाताणी।